अमरीकी कांग्रेस के 46 मेंबर्स पीटीआई बानी समेत ॿियनि सियासी कैदियुनि की आज़ादीअ लाइ सदर जो बाइडन के ख़त लिखी छॾियो। कांग्रेस मेंबर्स ख़त में लिखियो आहे त पीटीआई बानी ऐं ॿियनि सियासी कैदियुनि की हिफ़ाज़त के यकीनी बणायो वञे ऐं इंसानी हक़नि बाबति ऐवान नुमाइंदगान की करारदाद ते अमल लाइ क़दम खयां वञनि। 2024 जी नाक़िस चूंडुनि में इंसानी हक़नि की भञकिणी करे पीटीआई के परे रखण की कोशिश कई वई। मुख़्तलिफ़ हरबत बावजूद पीटीआई उम्मीदवारनि आज़ाद हैसियत में कामयाबी माणी। पीटीआई बानी ऐं ॿियनि अॻुवाणनि खे लाॻीतो क़ैद करण भी ॻणती जोॻो आहे। पीटीआई जी सोशल मीडिया ते जारी थियल ख़त में कांग्रेस जे 46 मेंबर्स जूं सयूं थियल आहिनि। पीटीआई बानी मथां फ़ौजी अदालत में केस हलाइण जा इशारा न आहिनि मिलिया। बरतानिया जे परॾेही वज़ीर डेविड लेवी बरतानवी एमपी जॉन्स जे ख़त जो जवाब ॾेई छॾियो। बरतानवी परॾेही वज़ीर जो चवणु आहे त पीटीआई बानी ख़िलाफ़ फ़ौजी अदालत में केस हलाइण जा इशारा न आहिनि मिलिया। उन बावजूद सूरत-ए-हाल ते नज़र आहे। अदालती मामिलो मुल्क जो अंदरूनी मसइलो आहे, पर बैनुल अक़वामी ज़िम्मेवारियुनि ऐं बुनियादी आज़ादी जो एहतराम ज़रूरी आहे। कम जॉनसन पीटीआई अॻुवान ज़ुल्फ़िकार बुख़ारी जी दरख़्वास्त ते बरतानवी परॾेही वज़ीर खे ख़त लिखियो। अमरीकी कांग्रेस जो ख़त पाकिस्तान के अंदरूनी मामलनि में वाज़े मुदाख़लत ऐं पाकिस्तान के सियासी निज़ाम तोड़े अदलिया की ख़ुदमुख्तियारी के चैलेंज करे थो। पीपल्स पार्टी सेनेटर श्री रहमान जो रद्द-ए-अमल। श्री रहमान चयो आहे त पीटीआई पंहिंजे बानीअ जी आज़ादीअ लाइ लाॻीतो गैर मुल्की मुदाख़लत खे दावत ॾेई रही आहे। अमरीकी कांग्रेस जो जो बाइडन के लिखियल ख़त हक़ीक़ी आज़ादी वारे बयानी के ताबूत में एक वधीक कोको आहे। ॿियनि मुल्क जी मुदाख़लत आलमी उसूलनि जी भी भञकिणी आहे। पीटीआई सां जेको कुछ थी रहियो आहे उहा इंसानी हक़नि जी भञकिणी आहे। तहरीक इंसाफ़ जे मामले ते यूरोपीय यूनियन, बरतानिया ऐं अमरीकी कांग्रेस आवाज़ उथारियो आहे। थी सघे थो त डोनाल्ड ट्रंप भी पीटीआई जो मसइलो उथारे। केपी हुकूमत जे तर्जुमान बैरिस्टर सैफ चयो आहे त असांखे अमेरिका खे का दरख़्वास्त नाहे कई ऐं न ई वरी का उम्मीद आहे। पीटीआई जी पंहिंजी सियासत ऐं मफ़ाद आहिनि। नून लीग के सदर नवाज शरीफ पीटीआई के 24 नवंबर वारे ऐलानियल एहतजाज के मुल्क के ढील रेल करण की कोशिश करार ॾेई छॾियो। लंडन में ॾे वापस खां अॻु मीडिया सां ॻाल्हाईंदे नवाज शरीफ चयो आहे त 24 नवंबर ते एहतजाज जो सॾु ॾींदड़ कामयाब न थींदा। कूड़ी मुहिम हलाईंदड़नि खे कूड़ो ई चयो वेंदो। गुज़िरियल 1.5 साल खां जेल में आहियूं। जेलनि खां ॿाहिरि वेठल पीटीआई क़यादत वटि थोरो वक़्तु आहे त असां वटि बि अचे। थी सघे थो त का बहितरीन सलाह ॾियूं। पीटीआई जे वाइस चेयरमैन शाह महमूद कुरैशी जी पार्टी अॻुवाणनि खे मयार। अॾियाल जेल में मीडिया सां ॻाल्हाईंदे शाह महमूद कुरैशी चयो त मुंहिंजो 40 सालनि जो सियासी तजुर्बो आहे। पार्टी अॻुवाणनि खे गुज़ारिश आहे त उहे सियासी पार्टियुनि सां ॻाल्हियूं कनि। आइन जी बालादस्ती लाइ हिकु नुकाती एजेंडा ठाहिण जी कोशिश कई वञे। IMF पाकिस्तान का हलंदड़ कर्ज प्रोग्राम लाइ तय थियल शर्तुनि ते सख़्तीअ सां अमल करण जो मुतालबो करे छॾियो। मुख़्तलिफ़ शोबनि में हुकूमती हिसो घटाइण ऐं निजी शोबे जो हिसो वधाइण ते ज़ोर। IMF वफ़द पाकिस्तानी अमलदारनि सां ॻाल्हियुनि बैदि पधिराई जारी करे छॾी। IMF पधिराई में चयो आहे त पाकिस्तानी अमलदारनि सां मईशियत जे हवाले सां मजमूई तौर ॻाल्हियूं मुसबत रहियूं आहिनि। वफ़ाक़ी हुकूमत ऐं सूबाई हुकूमत सां बि ॻाल्हियूं थियूं। कर्ज प्रोग्राम लाइ शर्तनि ते अमल करणु ज़रूरी आहे। का भी मिनी बजट न ईंदी। टैक्स उगाड़ीअ वारो हदफ़ पूरो कयो वेंदो। नाणे वारे वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब NFC ते नज़रसानी वारनि ख़बरुनि खे रद्द कंदे चयो आहे त काबीना नेशनल फिजिकल पैकेज जी मंज़ूरी ॾिनी आहे। हाणे NFC ते नज़रसानीअ जी ज़रूरत नाहे। टैक्स उगाड़ीअ जो हदफ़ पूरो कयो वेंदो। 11 हुकूमती इदारनि में राइट साइज़िंग जो कमु मुकमल करे छॾियो आहे। 5 खातनि में जारी आहे। जेनको, डिस्पोज ऐं एयरपोर्ट्स ते भी खांगी शोबे हवाले कयो वेंदो। बलोचिस्तान के शहर कलात में चेक पोस्ट ते दहशतगर्दन जो हमलो 7 एहलकार शहीद थी विया, 10 ज़ख़्मी थी पिया। कानून लागू कंदड़ इदारनि शहीदनि जे मड़नि ऐं ज़ख़्मियुनि खे अस्पताल मुंतक़िल कयो।
वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ ऐं घरू वज़ीर मोहसिन नक़वी पारां हमले जी मज़म्मत। वज़ीर आज़म चयो आहे त फोर्सिस ते हमला कंदड़ बुज़दिल दहशतगर्द तरक़ीअ जा दुश्मन आहिनि। वॾो वज़ीर मुराद अली शाह आलमी कॉन्फ्रेंस में शिरकत लाइ अज़रबैजान जे शहर बाकू पहुची वियो। वॾे वज़ीर जी पाकिस्तान पवेलियन में यूनिसेफ जे प्रोग्राम में शिरकत। ॿारनि ऐं नौजवाननि ते मौसमी तब्दीलियुनि जे क़दरनामे ते सहियूं बि कयूं। वॾो वज़ीर गॾियल क़ौमुनि जी कॉन्फ्रेंस ऑफ दी पार्टीज़ COP में शिरकत कंदो। मुराद अली शाह चयो आहे त जटादार मुस्तक़बिल जी तामीर लाइ ॿार ऐं नौजवान सभिनी खां वॾा इतिहादी आहिनि। सिंध हुकूमत आबहवा खे बहितर करण जी हिकमत अमलीअ खे हथी ॾियणु चाहे थी। रवादारी सिर्फ़ बर्दाश्त जो नालो न पर इंसानियत खे मञणु ऐं गॾियल जश्न मल्हाइण जो अमल आहे। रवादारी समाज लाइ उमेद जो ॾींहों आहे। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलाल भुट्टो ज़रदारी बर्दाश्त ऐं रवादारी जे आलमी ॾींहं ते पंहिंजे बयान में चयो आहे त PP बराबरी, इंसाफ़ ऐं एहतराम जे उसूलनि ते यकीन रखे थी। नफ़रत जे ख़ात्मे लाइ जदोजहद जारी रहंदी। पंजाब हुकूमत जूं समूरियूं कोशिशूं नाकाम। सूबे में स्मोग जी सूरत हाल बरक़रार। स्मोग सबबि लाहौर, मुल्तान ऐं बहावलपुर जी सूरत हाल इंतहाई ख़राब। पंजाब में साह जी बीमारियुनि समेत दिलि जे मरीज़नि जो अंग बि वधी वियो। सूबे में सिहत एमरजेंसी बि लागू थियल। लाहौर में स्मोग सबबि लॻायल पाबंदियुनि खे 24 नवंबर ताईं वधायो वियो। कराची में दिफ़ाई नुमाइश आइडियाज़ 19 नवंबर खां 22 नवंबर ताईं एक्सपो सेंटर में थींदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ इफ़्तिताह कंदो। ब्रिगेडियर अली आदिल ॿुधायो त दिफ़ाई नुमाइश आइडियाज़ जे 12 एडिशन लाइ 55 मुल्कनि जे 330 वफ़दनि खे दावत ॾिनी वई आहे। कमोडोर एतिज़ाज़ ख़ालिद चयो त पाकिस्तान में तयारु थींदड़ दिफ़ाई शयूं नुमाइश में रखियूं वेंदियूं। ऑस्ट्रेलिया T20 मैच पाकिस्तान खे शिकस्त ॾेई छॾी। 2 मैचिस ते ॿधल सीरीज़ पंहिंजे नाले करे वरिती। कैंगरूज़ टीम पाकिस्तान खे मैच खटण लाइ 148 रन्स जो हदफ़ ॾिनो। क़ौमी टीम 133 रन्स ते ढेर थी वई। ग्रीन शर्ट्स पारां उस्मान खान 51, इरफान खान 37 ऐं मोहम्मद रिज़वान 16 रन्स ठाहियूं। ॿियो को बि रांदीगर डबल फिगर में ई दाख़िल न थियो। 5 विकेट्स वठंदड़ जॉनस मैन ऑफ दी मैच करार। 3 मैचिस ते ॿधल सीरीज़ ऑस्ट्रेलिया ॿुड़ीअ जी भेट में 2 मैचिस तां पंहिंजे नाले कई। सीरीज़ जे आख़िरी मैच सूमर ॾियारे खेॾी वेंदी। ACCA जे 120 सालनि जी तारीख़ में पहिरियों भेरो पाकिस्तानी औरत सदर चूंडिजी वई। एसोसिएशन ऑफ चार्टर्ड सर्टिफाइड अकाउंटेंट्स पाकिस्तान सां वास्तो रखंदड़ आयला मजीद खे सदर चूंडियो। आयला मजीद प्लानेटिव मिडल ईस्ट ऐं इस्लामाबाद में क़ाइम प्लानेटिव पाकिस्तान जे बानी ऐं CEO आहे। ऐं असां सिंधु जा वारिस आहियूं जे सिरेट 1 डिसंबर ते एकता ॾिहाड़ो भरपूर नमूने मल्हाइण लाइ समूरी सिंध में तयारियूं जारी। तक़रीबुनि जो सिलसिलो बि तेज़ थी वियो। दादूअ में फनकारनि जी एकता रैली, फन जो मुज़ाहिरो बि कयो। KTN ऐं कावस जे सॾ ते 1 डिसंबर ते एकता ॾिहाड़ो भरपूर नमूने मल्हाइण वारे अज़म जो वर्जा।